हाँ, बद्रीनाथ जाबे ना, त बीच में मार्कंडे अउ शिला पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वही मार्कंडे ऋषि हे। शंकर जी महाराज 5 साल बर दे रहिस, तेला अजर अमर बना दिस। हाँ, मार्कंडे पुराण लिखे हे, शंकर जी प्रिय चेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मृत्यु लोक में कतको होशियारी मारबो नी, त ए लोक के नाम मृत्यु लोक हे दादा, तो मरनाच पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन लइका अब्बड़ पढ़े रहा, जवान छोकरा हे, वो पढ़े लिखे ग्रेजुएट, ओकरे कर आवेदन बनाए, कलेक्टर ला देना हे ता, प्रधानमंत्री ला देना हे ता, राष्ट्रपति ला देना हे ता, ओकरे कर बनवाए। अब्बड़ पढ़े लिखे, ओकर मौत के समय आ गे गा। 11 बज के 55 मिनट में मरना रहे वाला। यमराज पहुंच गे भैंसा में। वो लइका देखिस गा, देखिस त प्रणाम देव। कोन हो आप? कथे, यम हे हम किहिस। यम हे हम। त काबर आए? तोर जीव लेगे बर। हाँ, तोर जीव लेगे बर आए हंव। अइसे किहिस गा। त कथे, मैं मरहूं महाराज? कथे, हव बेटा। त कतका मिनट बांचे? 5 मिनट बांचे। अइसे 5 मिनट में ते मर जाबे। त एक काम कर महाराज, मोला मरना हे, तोर सेवा कर देथंव। कइसे? ते बइठ, तोर बर चाय बनात हंव किहिस यमराज। यमराज कथे, "हे भगवान, आज ले कोनो जीव लेगे जाथंव त मोला कुकुर नी पूछे, पानी तक बर नी पूछे, अउ ए लइका मरइया मोर बर चाय बनात हे। ले, ले बना बेटा," किहिस। ओ तो गैस के जमाना हे जी, सर्र के बारिस गैस, नाप के दूध, नाप के शक्कर, नाप के चाय पत्ती, थोरको उपराइन धरे उठा दे, हला दे, फेर मढ़ा दे। अब टोंटी वाला केटली, चाय ढारिस दादा, कड़ी मीठी चाय। दू ठन कप में अपन बर, ओकर बर, अब मरहूं त मरहूं, चाहा ल पी लेथंव किहिस। अउ जीव लेगइया ल घलोक चाहा पियाथे, अउ मरइया घलोक चाहा बना हे अपन बर। तब यमराज के चाहा में तीन चार ठन नींद के गोली डार दिस। तो पढ़े ले, तीन चार ठन नींद के गोली डार दिस यमराज के चाहा में। अउ दिस चाय ला, वो तो नींद के गोली दादा सन के चघ गे माथा में। यमराज कथे, "जोरदार चाय बना हे बेटा," किहिस, "हे नी, आज तक मोला कोनो नी पूछे रे पानी बर, अउ ते मरइया मोला चाहा पियाए रे, 2 मिनट मोला आराम करन दे बेटा," किहिस। वो तो नींद के असर हे। टाप ले आँखी मूंद दिस सोफा म गा। यमराज साट ले डायरी ला मर डारिस हे, मरे वाला डायरी ला। हाँ, अब मरे वाला डायरी देखिस त ऊपर में ओकर नाम रहा। हाँ, सफेदा पोत दिस अपन नाम। सबले ऊपर में ओकर नाम रहा, सफेदा लगा दिस अउ सबले तरी में अपन नाम लिख दिस। फलाना राम, 11 बज के 55 रहा, तेला 60 मिनट कर दिस, मतलब 12 बजे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 5 मिनट आगे घुचा दिस गा, हे नी? 2 मिनट बीतिस तहन यमराज बट ले आँखी खोलिस गा। "शाबाश बेटा, मोर अब्बड़ सेवा करे रे, ते मरइया, ते मोर बर चाय बना दे, 2 मिनट मोला आराम करवा दे। बेटा, मैं तोर मौत के पत्री लेके आए हंव, हे नी? हाँ, अउ ऊपर में तोर नाम हे बेटा, अउ ते मोला चाहा पियाए, अउ ऊपर डहर ले पढ़हूं, त ऊपर में तोर नाम हे, तेकर ले, अउ लिस्ट ल तरी डहर ले पढ़हूं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो टूरा कथे, "हाँ, तरी डहर ले झन पढ़, ऊपर डहर ले पढ़, त ऊपर में तोर नाम हे रे, ते पहिली मर जाबे, तेकर ले तरी डहर पढ़हूं।" उही त बात हे महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 नाम, अइसे, अइसे, अइसे। ऊपर में नाम रहिस ते सफेदा म पोत देंव महाराज, अब मैं मोर नाम तरी म लिख दे हंव। अइसे किहिस तो कहा, ते मरइया कतनो कर लिखबे तभो ले मरबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मृत्यु के सत्यता हे भैया, ते कतको उपाय करबे तब ले मरनाच। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ना, ये चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे हो, हाय चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे हो, हाय चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे दानी गा भैया, कर्ण जइसे। एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। मृत्यु सबले बड़े सत्य हे, अउ ओकर ले, हाँ, कोनो झुठला नहीं सकन ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कामदेव ककी चंचल ले लेसा गे, रति कहे लगे, भांटो, तोर साढ़ू ले दे। कथे, साढ़ू हो कोनो अधर्म करही ते मोर कर नहीं बांचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब मैं कैसे करूँ? कथे, द्वापर में कृष्ण अवतार लिही रे, अउ कृष्ण अवतार लिही तेकरे बेटा बन के जनम लिही, ओकरे नाम प्रद्युम्न, उही तोर पति। सही कथस भांटो? कथे, त लबरा समझे, एक लोटा पानी तो पूछे तेल वरदान दे देथंव ते। जा, एक मन के आकर चले लग गे, देवता मन खुश हो गे। शंकर जी के समाधि टूट गे, भैया, चलो शिव जी ल कबो। कथे, नहीं जा, अभी लेसे हे एक ठन। हमन ल भुर्री बार दी। साढ़ू असन नहीं समझिस, हमला का समझ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोन ल किहिन, चल न, विष्णु जी ल कहाथे, प्रभु, चल न गा, हमर सेती गोठिया बतरा देबे, शंकर जी ल बोल देबे। कथे, ले भाई चलो। आघू आघू विष्णु जी, अउ पाछू म जम देवता शंकर जी के दरबार चले लग गे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी दरबार चले लगे विष्णु जी। विष्णु जी देखिन तब तो शिव जी खड़े हो गे, आओ, आओ महाराज, आओ, कैसे आ? तब विष्णु जी कथे, चुप, तुमन चुपे रहो, मोला बोलन दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी कथे, महाराज, लइका मन के इच्छा हे गा। का इच्छा? ददा के बिहाव देखबो कहाथे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो। शिव जी कथे, कोन ददा? ये सबले बड़े ददा। दुनिया के देवता। हाथ ला टांगन ढोलक ला फोड़ दिही हे वो। कम से कम ताली ला बजाओ, हाथ ऊपर जोरदार। दुनिया के देवता, देवाथो नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। दुनिया के देवता, देवाथो नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। संत ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शंकर जी कहे लगे, महाराज, से सबले बड़े देवता, सही नहीं? अउ लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो कहे। शिव जी कथे, तुमन कैसे गोठियाथो जी? हम अब अभी आंखी उघारत हन, हमर घर कोठी कौड़ी नहीं, हम कहाँ के वहाँ बर बिहाव करे सन? तब देवता मन मुड़ी धर के बइठ गे, हे भगवान, ये दूल्हा नहीं बनही त दुल्ही नहीं आय, अउ दुल्ही नहीं आही त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मरे नहीं, अउ नहीं मरही त हमला दू चरी। कैसे करन? तब देवता मन कथे, महाराज, हमन शादी खर्चा ल उठाबो गा, ते सोझे दुल्हन बनबे नहीं तेल बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, कच्ची, अब ले भाई ठीक हे, खर्चा ल तुमन उठाओ त मउर बांधे बर मोला का हे? त कच्ची, मैं एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो। तब विष्णु जी कहे लगे, महाराज, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। सती माता जलत जलत मोला वरदान मांगे रिहिस हे कि अगले जनम में मोला शिव जी अउ मिले महाराज। अब मैं वरदान दे हूं तथास्तु कहिके, उही सती माता हा मैना माता गर्भ से जनम ले। मै मतलब अहंकार अउ ना मतलब नहीं। जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अउ हिमांचल, जे धर्म से डिगे नहीं, धर्म मड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे घर में सती माता पार्वती के नाम से जनम ले हे, अउ जब ले होश संभाले हे ना महाराज, तोरे आराधना करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती जब ले होश संभाले हे, शिव जी पूजा पाठ करे लग गे दादा। ये भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे। ये ताली बने बजाओ, हे नहीं? ता भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। नरियर सुपारी अउ बेले पतिया। नरियर सुपारी अउ बेला पतिया। मैं तो तोरे पूजा करथों महादेव दिना रतिया हो भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोलेनाथ भगवान की जय। ये बात हे सुंदर। शंकर जी महाराज के पूजा अर्चना करत हे कोन? पार्वती। जब ले होश संभाले हे तब ले। तग बेल पान धोआ धोआ चौं, हे नी? शिव जी म अर्पण करत हे जल अभिषेक, दूध दही, बेल पान, हे नी? अउ कतक दिन उपासना रही दादा? 88,000 वर्ष ले। एको कनी वो बेल पान ला खा के, अर्पण कियो, बेल पान ला खा के उपासना रहिस हे, एकरे सेती ओकर नाम अर्पणा। प्रेम से बोल अर्पणा मैया की जय। आजकल एक दिन उपास रथन त व्यवस्था करथे आदमी, केरा लानबे गा। हम काली उपास रबो कथे, तब उपास त केरा से का मतलब? दूध ला चाय वाय मत बनाओ, हम पीबो कथे। त शरीर ला बोजत हस, काला उपास हे? हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे, काबर लानथस रे? उपास धास हे तेकर संग, त उपास त समझ आथे, ए धास काय? वो तो धांसे हे सरी से, वो केरा ला। वो तो हमन जीवन भर रह जाबो उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो जाए, ओकरे नाम उपास हे, लांघन ला उपास नहीं कहा। कइसे? उप मतलब समीप, अभी सब भोजन पकाए हैं। कइसे? हैं? हमन जमाए गोंदली भाजी। हाँ, आज केहे अंतर रांधी में भाजी ला, भाजी वाजी नहीं रांधबा, हमन तुमन भाजी नहीं खाए कथन महाराज कथे, त अउ का खाबो हमन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, रात कन तो पताल के फतका बना रही का नगर। हाँ, हमर डहर पताल के झोझो कथन, ये मन फतका किन काला, फतका कथे दादा। ऐसे कहे, पताल के फतका, फतका काला कथे हमर डहर जानथस? ऐसे जाली खेले रथे, कहीं चीज ला फंसोय बर, तिला फतका कथे, अरदा। हाँ, उसने पताल के फतका किस बाबा, ये का हे? तब नानी तब एला हमर डहर झोझो कथन हो के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उसने ला हमन धर रहा था। अब ये डहर ले जाबो तहन काली दूसरा गांव कथा हे। अब वहां जमाबो पताल के फतका कही। काय बाबा कही हो? अब ये तो बात हे, जहां जहां जाबे अलग अलग समय बनत रथे। तागा बस्तर जाथन ना तो ओती हल्बी भाषा चलथे। हल्बी, अब बस्तर में गे रहेंव कथा में, अब एक झन सियान हमर मन कर बइठ के भोजन पाए बर, त डिस्पोजल में पानी दे रहा हे, वो पानी उलन गे, अब पानी उंडी तहन एक झन सियान ल कथे, "ओले सरा, ओले सरा" किहिस गा। अब मैं ओला सुन डारेंव, अउ भोजन पा के उठेंव तहन पूछेंव, "काला ओले सरा केहे बाबा?" वाह, ये हल्बी भाषा हे महाराज, कइसे? तुमन इधर सरग जा कथो तेला हमन ओले सरा कथन किहिस। अब मैं ओला सीख गेंव गा, अब बइठेंव कथा में, त बस्तर में वह धुरिया धुरिया में बइठत रहा। मैं कहेंव, "ओए, ओले सरा, हमर वाला जानथे दई।" मस्त जोक मारा रे। अउ तीर तीर में आए, वो धुरिया में बइठे ते ले, ओले सरा कहा, वो 3 दिन ले ओले सरा म निकाल देंव मैं। अउ कहीं नहीं आए, ओले सरा म काम निकल गे। अभी महाराष्ट्र में भागवत में गे रहेंव, अउ भागवत में गेंव त उहाँ भाऊ कथे बड़े ला, अपन ले बड़े ला भाऊ कथे। भाऊ किहिन त काला भाऊ कथे, अपन ले बड़े ला भाऊ कथन, हाँ, ए, ए भाऊ, एती आ, अइसे कहा। वो 7 दिन ले नहीं भाऊ, भाऊ निकाल देंव, जा। उड़ीसा जाबे, त हमर छत्तीसगढ़ उड़ीसा बॉर्डर हे, गाँव। ओ पार उड़ीसा, त उड़ीसा जाथन त हमरो गाँव म हवे उड़िया गुठी हे, ये मन। त निकलत हन कथन त कहत रथे ओमन, "केन बाट जाउसे महाराज?" त "एन बाट जाउसे, जा।" अब इधर जात हन गाँव सोरे जान देते हैं, बताबो तेला, "केन बाट जाउसे?" कथे, "एन बाट जाउसे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दुनिया घूमबे नहीं, कई ठन मिलत रथे। हाँ, धतरा गे रहेन ददा, उहाँ फतका खाए हन कहिके हमन कहो। फतका साग रांध दिस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पताल के फतका झोझो, है नी? हाँ, अलग-अलग क्षेत्र के अलग-अलग सब बात रथे, कई ठन ल धरना पड़थे। अब दुनिया घूमत हस त कुछ ना पाबे त तो बनही रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया उपासना हे, काला खा के? बेल के डारा समर्पण कियो, बेल पान ल खा के उपासना रहिसे, एकर सेती ओकर नाम अर्पण, अर्पणा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 88,000 वर्ष ले उपासना रहिस पार्वती, शिव जी ल पाए बर। एको कनी उपास हे हो, त सतयुग में आदमी के उम्र कतका रहिसे? 1 लाख बरस। 1 लाख साल ले जिए आदमी, त तो मनु सतरूपा हाड़ा के लगत ले तपस्या करही। भगवान कथे, "जादा नइ जियान भइया।" कइसे? वो तो हाड़ा के लगत ले तपस्या करथे यार। त त्रेता लग गे, अउ त्रेता लगी त 1 लाख में एक सून कम कर दीन, 10,000 बरस। राम के राज में आदमी के उम्र ह 10,000 बरस हो गे। वहू में अललला वाला आगे, रावण ह। जादा नइ जियान जी, कइसे? वो तो अललला कथे यार। त द्वापर लग गे, अउ द्वापर लगी तब, है नी, द्वापर लगी तब 10,000 में एक सून कम कर दीन, 1000 बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहू महाभारत हो गे ददा, भई भई मर्डर करत। महाभारत होइस नी, भगवान कथे जादा नइ जियान जी, कइसे? वो तो भई भई मर्डर करत हे ददा।